देख ए फुलदिनी तुम अपेक्षा में रही। अरे कौटी अच शीघ्र शीघ्र चली आसना ए फुलदिनी तुम अपेक्षा में रही। बगीचारे सुंदर गोलापीटा किए कि हे अनानी मोटी के देखाओ ब्यूटीफुल एकदम भागो पूरा पूरी सुपर हिट फुल बाबा। नमस्कार मैडम नमस्कार। कौन मत चिन्ह पारिल देखु आपण कि आउ कहीं चली दयाकोरी आप जापारत ये नामु कंस नामु रावण हे अनानी मु गोटाए नुआ भिलियन आउ नाटा मोर रुद्र नारायण। देखो आपण जे हो कहीं तमर परिचय जाना मोर कौन भी आवश्यकता नहीं। दयाकोरी आप जो आसा से रास्ते आप जापार। गंगा कूल को आसी पापन धई चली जीवी माने और तो पूरा मानस ना। हाँ मत मान अरे तुम मोर स्वप्नर नायिका। अरे मु जेल थिला बेले सबू राति तुम स्वप्न रे आसुथिला और स्वप्न देखी देखी मु तुमको भल पाई। आज मो स्वप्न रे कि भाग्य रुद्र तर। अरे मु तुमको भल पाए तमें मत भल पाओ आ मो पे आसी जाओ स्वप्न रे सबू राति सबू राति ए जन्म तुम केवल मोर मानसी मोर ए जन्म तो दूर कथा जन्म जन्म 7 जन्म पर्यंत आकार हो सारी आउ क्या भल पाऊँ आउ बाहर कथा दे सारी तुम स्वप्न ना स्वप्न रही। दयाकोरी मु भल भर कहूँ ये चली जाओ मत रागिनी ना जमर भी भल लगनी आउ तुम आभ भाव गुड़ा कि मत जमर भी भल लगुनि है कौन कहलु तू आउ क्या भल पाचु आउ 7 जन्म पाई कथा दे सारीचु आम कथा को तुम बजड़े दियो कहीं तुम केवल ये रुद्र मानसी जा तार कथा दिए ना कथार केवे भी ओहरी आसीना से कहूँ भल भल कही चली जाओ ना दरकार पड़े जोतार पिड़ी पिड़ी ये बाहर कर जानी तो मैडम वाह मानवा को पड़ो। अरे आम तुमको हृदय जगह दौचे आउ तुम आमको पारागन चपल पिट से जुग रावणर 10टा मुंड आउ 20टा आखि नजर गोटाए सीता माता उपर मु हूँ जुगर रावण गोटाए मुंड 2टी आखि नजर 1000 नारी उपर तो किंतु प्रथम झील जाको हृदय दे भल पाए ए रुद्र बुझलु कमन डार्लिंग कमन। हाथ पकई दरकार पड़े जोतार फिर बाहर कर जानी तो से हाथ धरी परा जीवन लंबर चल स्वप्न देखी तो स्वप्न स्वप्न रही सपन सोहरे गोटे तोड़ी घर मनराई जोरे प्रेम बणी जमारा करो कि ना करो तुम क्या बनो
ତାପରେ ଏଇ ମାନସ ସାଙ୍ଗରେ ପଙ୍ଗା ନେବା ପାଇଁ ଏଇ ମାନସ ମାନେ କମ୍ ସହଜ ମାନେ ଡରିବା ଝିଅ ନୁହେଁ ମ ଏ ମାନସ ଦେଖ ବାବୁଙ୍କର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖା ନାହିଁ ଏ ସବୁ କିଛି ପାଇଁ ହେଉଛି କେବଳ ଏଇ ମାନସୀ ଦାୟୀ ଆଜି ଆସନ୍ତି ନା ତାଙ୍କ ସାଥିରେ ମୁଁ ଜମାରେ ବି କଥା ହେବିନି ହଁ ହଁ ତାଙ୍କ ସାଥିରେ ନା ଜମାରେ ବି କଥା ହେବିନି ପରିବେଷଣ ହୋଇଥିବା ଦୃଶ୍ୟରେ एमर्जी अरे कौन है तमें तो रागुच जे କିଏ ତମ ମାନସୀ आज तमें तो मो मानसी ନା ତ କ'ଣ ପାଇଁ ଆସିଛୁ ए कौन एते रागुच जे ରାଗିବି ତ କ'ଣ ପ୍ରେମ କରିବି ଆରେ ଯା ମ ତମ ସାଥିରେ ମୁଁ ଜମାରେ ବି କଥା ହେବିନି ହେଲେ ଆଉ କ'ଣ? କଥା ହେବା ପାଇଁ ମୋତେ ଜମାରେ ବି ଇଚ୍ଛା ଲାଗୁନି ए प्रिया अरे कौन है କ'ଣ ହେଇଛି हाँ ତମେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ अरे कहले तो जानबी ଏ ସବୁ କିଛି ପାଇଁ ହୋଇଛ କେବଳ ତମେ ହିଁ ଦାୟୀ मो कौन कर देख मो द्वारा जब किसी भी भूल होता है ताल मु कान धरची तो मत क्षमा कर देबा ତମ ଦ୍ୱାରା ହିଁ ଭୁଲ ହେଇଛି ତମେ ଜାଣିଛ ଏ ମାନ ଆଜି ନା କେତେ ବଡ଼ ବିପଦରେ ମୋ ଉପରକୁ ଚାଲି ଆସିଥିଲା ସତରେ ଭାଗ୍ୟ ଭଲ ମୋର ସେଇ ବିପଦଟା ଏଇଠୁ ଚାଲି ଯାଇଛି ଆଜି କ'ଣ ଯେ ଅବସ୍ଥା ହେଇଥାନ୍ତା ସେ କଥାଟା ଭଗବାନଙ୍କୁ ଜଣା हो छाड़ से विपद तो ता रास्ता चल जाइए एबे आस ना मो पाखु आस ଆରେ ଯାଅ ମ ତମ ସାଥିରେ ମୁଁ ଜମାରେ ବି କଥା ହେବି। आस साथी आस साथी आस साथी रे हाय रे हाय रे हृदय चोरी कालू रे हृदय चोरी कलु मारे मरी गली प्रेम बांधी मधुकुंजरे बहुतनी प्रेम बांधी मधुकुंजरे गाने देवी चुमारे हाय रे हृदय चोरी कलु मारे मरी गली रे हृदय चोरी कलु रे सचा फूला मुझी भ्रमरा तुम्हें बसंगा चला मुझी सागरा तुम्हें बसंगा फूला मुझी भ्रमरा तुम्हें बसंगा चला मुझी सागरा मुझे मैं घर में मयूरी नाचती बोले मुझे मैं घर में मयूरी नाचती बोले बड़ी तो प्रेमारे हाय रे हृदय चोरी कलु रे
अरे आसना प्रिया सतरे आज तुम देखा बहुत सुंदर देखा जाऊ हाँ ଆଉ କ'ଣ ସୁନ୍ଦର ଦେଖିବି ଯାଅ ତମେ ଯେମିତି କରିବି ତମ କଥା ମୁଁ ଆସିବିନି ହେଲା ତମକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉନି ହେଲା ଏଇଠି ତମେ सतरे कर तुम मो पर रागिछ ए प्रिया आउ राग कर देख मु जे अनेक दूर तुम जागी आस तुम मत मना कर ହଁ ତମକୁ ମୁଁ ମନା କରିଛି କାହିଁକି ନା ତମେ ଖାଲି ସଦା ସର୍ବଦା ଏମିତି ଲେଟ୍ କର ତମ ସାଥିରେ ମୁଁ ଜମାରେ ବି କଥା ହେବିନି ହେଲା सतर तुम मत भल पागे ଭଲ सत कह तुम ସତ କହୁଛି ठीक अच्छे हेल जनक प्रेम को केवे जबरदस्ती कर ठीक अच्छे तुम जब मत भल पाइबनी ताले मुझे रही कल करी मु जाऊँगी मोरी बाटर ଠିକ ଅଛି ଯାଇପାର ताले ठीक अच्छे चल जाऊँगी मो ଆରେ ଯାଅ ମା जाऊँगी मो ତମକୁ ଏଇଠି ମୁଁ ଧରିଛି ए जाऊँगी ଯାଅ ମା ए मासी अरे तुम तो मत भल पाऊन ए। आउ मो जीवा समय एमती दुष्टामी कहीं कर ଏ ମାନସ ତମେ ଏଇ କ'ଣ କହୁଛ ଆରେ ତମେ ପରା ମୋର ଜୀବନ ସାଥୀ ତମ ବିନା କ'ଣ ମୁଁ ବଞ୍ଚିପାରିବି ଏମିତି ଠଟରେ କହିଦେଲି ରେ ତମେ କ'ଣ ସତରେ ମୋ ଉପରକୁ ରାଗି ଯାଇଛ ओ मु तुमको थट्टा करछि तुम मु थट्टा प्रेम करछि ए तमे थट्टा प्रेम करिपार हेले मु तुमको थट्टा प्रेम करनी ए से थट्टा प्रेम मते दरकार नहीं मु जाउछि मोरी बाटरे ଏ ମାନସ କାହିଁକି ସେମିତି କହିଛ ଆସ ମୋ ହାତରେ ହାତ ଦିଅ ସୁଖରେ ଗଢ଼ି ନେବା ରଙ୍ଗୀନ ଦୁନିଆ नहीं नहीं तमे जाउनो आउ का साथे गड़िबो रंगीन दुनिया मु जाउछि मोरी बाटरे ଆସ ନା ଆସ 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 ମୋର ପାସ कौन कहछ ଆସ ନା नहीं नहीं आस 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 मोर पास थरे चाची जाओ एही मधुर आस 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 मोर पास थरे चाची जाओ एही मधुर आस हेब मधुर मिलन आस आस प्राणधन हेब मधुर मिलन आस आस प्राणधन करे चुहारा गଳାକୁ ତ ଦେବି ହାରା ପତି ହୁଆ ଗो ମୋରା ଗଳାକୁ ତ ଦେବି ହାରା पति हुआ गो मोरा आसना पान भांगी खुआइबी तुम सेवा करिबी हो ला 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 पान भांगी खुआइबी तुम सेवा करिबी प्रेम नामे बसाइण नीति करिबी रंजिता प्रेम नामे बसाइण नीति करिबी रंजिता आस जीवर जीवन कर नाही अभिमान आस जीवर जीवन कर नाही अभिमान करे जुहारा गଳାକୁ ତ ଦେବି ହାରା पति हुआ गो मोरा गଳାକୁ म ଦେବି ହାରା पति हुआ गो मोरा आसना
ମାସି ସତରେ ତମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ ଆଉ କ'ଣ ମିଛିକି ଭଲ ପାଉଛି ଏ ପ୍ରିୟା ଦେଖ ମୁଁ ତ ତମକୁ ମୋ ଜୀବନଠୁ ବି ଅଧିକା ଭଲ ପାଏ ସତରି ସତ କହୁଛି ସାଥୀ ଆରେ କ'ଣ ପାଇଁ ସେ ସେମିତି ହଉଥିଲା ଏ ଦେଖ ଆଜି ମୋର ଅନେକ କାମ ଅଛି ମୁଁ ଯାଉଛି ଆଉ କେଉଁ ଦିନ ଆସିବି ଏମାନେ କୁଆଡ଼େ ଯିବା ପାଇଁ କହୁଛ ଆରେ ମୋ ଘରକୁ ଚାଲିଯିବି ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ଆରେ କ'ଣ ଦେଖ ନା ମାନସ ଏମିତି ଲୁଚିଛି ଯେ ପ୍ରେମନା ମତେ ଜମାରୁ ବି ଭଲ ଲାଗୁନି ତେବେ କ'ଣ କରିବ ଜମେ ଏମାନ ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି ତମେ ପରା କହୁଥିଲ ଆମର ବାହାଘର କଥା କ'ଣ ତମ ମାଇକୁ କହିଲ ଆମ ବାହାଘର କଥା ହଁ ମାନେ ଏ। ତମର ଆଉ ମୋର ମ ତମେ କ'ଣ ମୋ ମାଇକୁ ଜାଣିଲ ମୋ ମାଇ ଯେମିତି କାଲି କ'ଣ ସେ ଆମ ବାହାଘରକୁ କେବେ ବି ରାଜି ହେବେନି ଏମାନ ତମେ ଏ କ'ଣ କହୁଛ ତମେ ତ ଜାଣିଛ ମୋ ଛୋଟ ଥିଲା ବେଳରେ ଏଇ ଦୁନିଆରେ ମୋ ମା ବାପା ଆରପାରିକୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ବଞ୍ଚିବାର ଆଶା ହେଉଛ କେବଳ ତମେ ଆଉ ତମେ ଯଦି ମନା କରିଦେବ ସତରେ ମାନସ ମତେ ବାହା ହେବନି ମନା ଏଇଠି ଆଜି ଏଇଠି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେଇ ମରିଛି ଏ ଫୁଲେ ଆରେ ମୋ ପରେ ତମକୁ ଭଲ ପାଏ ଭଲ ପାଉଛି ଯେତେବେଳେ ତମେ କ'ଣ ମରିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବି ଆରେ ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଠି ଅଛି ଦେଖ ମା ଠାକୁରାଣୀଙ୍କ ମନ୍ଦିର ସେଇ ମା ଠାକୁରାଣୀଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ଆଜି ମୁଁ ତମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ଆଉ ତମକୁ ମୁଁ ପତ୍ନୀ ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରିବି ସତରେ ମାନସ ସତ କହୁଛି ପ୍ରିୟା ହେଲେ ଚାଲ ଯିବା ସେଇ ମା ଠାକୁରାଣୀଙ୍କୁ ଭେଟି। ହେଲେ ଗୋଟେ କଥା ମାନସ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଆଉ ହାତରେ ଶଙ୍ଖା ଦେଇଦେଲେ ହୁଏନି ସେ ସିନ୍ଦୁର ଆଉ ଶଙ୍ଖାର ବି ମହତ୍ତ୍ୱ ଅଛି ଜନ୍ମ ଜନ୍ମ 7 ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହାତ ଧରି ବାଟ ନିଶ୍ଚୟ ଛାଡ଼ି ପ୍ରିୟା ଜନ୍ମ ଜନ୍ମ 7 ଜନ୍ମ ଯାଏ ତମ ହାତ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି ପ୍ରଥମେ ଯିବା ସେଇ ମା ଠାକୁରାଣୀଙ୍କ ପୀଠକୁ ଆମେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଚାଲ ଯିବା ଆରେ ଏମାସି ହଁ ସ୍ୱାମୀ। ଦେଖ ସେଇ ମା ଠାକୁରାଣୀଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ଆଜି ମୁଁ ତମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇଛି ଆଉ ଆଜିଠୁ ହେଇଯାଇଛ ତମେ ମୋ ପାଇଁ ଗୋଟିଏ ସାବିତ୍ରୀ ହଁ ସ୍ୱାମୀ ଏ ପ୍ରିୟା ଦେଖ ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲା ମୁଁ ମୋ ଘରକୁ ଯାଇନି ଚାଲ ତେଣେ ଭାଇ ଆମକୁ ଖୋଜୁଥିବେ ଏ ଆଉ ଏଠି ବିନା ମନେ କରି ଆମେ ଚାଲିଯିବା ଆମ ଘରକୁ ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ ତାହେଲେ ଚାଲ ଯିବା ଚାଲିଯିବା ପ୍ରିୟା